today the goodwill for India and Afghanistan. India is the most popular country in Afghanistan in the world today. नाजरीन, भारत साजिशों और मक्कारी से बाज नहीं आ रहा। पाकिस्तान के हाथों मार का हक में मार पड़ने के बाद इस वक्त मोदी एंड कंपनी जख्मी सांप की तरह अंगारों पर लौट रही है। वो किसी भी तरह कुछ भी करके पाकिस्तान से हिसाब चुकाने के दर पे है। अब खबर आई है कि ईरान से भारत का नेटवर्क तोड़ने और ख़त्म करने के बाद हिंदुस्तान ने एक और बरादर इस्लामी मुल्क को पाकिस्तान के खिलाफ अपना बेस बना लिया है। इंडियन एजेंसी रॉ एक दोस्त मुल्क में बैठकर पाकिस्तान के खिलाफ साजिशों में मसरूफ़ है। ये दोस्त मुल्क कौन सा है, वहाँ से कैसे भारतीय एजेंट्स ऑपरेट कर रहे हैं, ISI ने इस नेटवर्क का सुराग कैसे लगाया, अब पाकिस्तान और ISI क्या करने जा रही है, इस सब पर इस वीडियो में आगे चलकर तफसीली बात करेंगे। एक और डेवलपमेंट आपके साथ शेयर करें कि भारत ने इंडियन एजेंसी रॉ को दोबारा अफगानिस्तान में घुसाने का प्लान बना लिया है। हालांकि तालिबान के बरसरे इक़्तिदार आने के बाद जलालाबाद समेत भारतीय कौंसल खानों में कायम तमाम जासूसी के मराकज़ और नेटवर्क बंद कर दिए गए थे। लेकिन अब अमीर खान मुत्तकी के दौरे इंडिया के बाद तालिबान हुकूमत ने भारत को इजाज़त देने की मशरूत हामी भर ली है, लेकिन बदले में सियासी कबूलियत मांगी है कि इंडिया हमारी अबूरी हुकूमत को तस्लीम कर ले। अब सवाल ये है कि क्या भारत तालिबान हुकूमत को तस्लीम कर लेगा? अगर भारत ऐसा करता है तो पाकिस्तान के मौक़िफ़ की न सिर्फ तायद होगी बल्कि मोहर लग जाएगी कि इंडिया तालिबान को बतौर प्रॉक्सी इस्तेमाल कर रहा है। अगर भारत तालिबान हुकूमत को तस्लीम करने से इनकार करता है या कन्नी कतराता है तो फिर अफ़गानिस्तान से मुतल्लिक उसके अज़ाइम पूरे नहीं हो सकेंगे। यही वजह है कि इंडिया ने अफ़गानिस्तान और ईरान को छोड़कर एक और इस्लामी मुल्क से बैठकर पाकिस्तान के खिलाफ महाज खोल लिया है। अफ़गानिस्तान ने इंडिया की आशीर्वाद से पाकिस्तान का पानी रोकने बल्कि चोरी करने का मंसूबा बना लिया। अफ़गान हुकूमत को इंडिया $3 अरब की खतीर रकम फराहम कर रहा है ताकि वो दरिया काबल पर डैम बना सके। अब इस डैम को बनाने का मकसद पाकिस्तान का पानी रोकना है, लेकिन क्या अफ़गानिस्तान ऐसा कर सकेगा? इस पर इस वीडियो में तफसीली बात करेंगे। लेकिन इससे पहले आपको बताएं कि दोहा में होने वाले पाकिस्तान और अफ़गान तालिबान के दरमियान मुआहदे से मुतल्लिक क़ियास आराइयाँ की जा रही थी कि उस पर अमल होगा या नहीं। इस मुआहदे में क्या शराइत शामिल की गई हैं, अफ़गान तालिबान ने क्या गारंटी दी है? अब इससे मुतल्लिक पाकिस्तान के वज़ीर दिफा ख्वाजा आसिफ ने कहा कि दोहा में मुज़ाकरात तहरीक तालिबान पाकिस्तान यानी TTP से नहीं बल्कि अफ़गानिस्तान में बरसरे इक़्तिदार अफ़गान तालिबान से हुए हैं और दोहा में अफ़गान तालिबान के साथ होने वाला मुआहिदा खुफिया रहेगा। ARY न्यूज़ से गुफ्तगू में वज़ीर दिफा ख्वाजा आसिफ का कहना था, इस मुआहिदे में 3 चीज़ें शामिल हैं: पनाहगज़ीनों की वापसी, TTP की सरपरस्ती और सीज़ फायर। अब सबसे बड़ा सवाल ये है, क्या इस मुआहिदे से वाकई पाकिस्तान में अमन आएगा या ये भी माजी की तरह महज एक वक्ती बंदोबस्त साबित होगा? सबसे अहम बात यह है कि ये मुआहिदा तुर्किया और कतर की सालिसी में हुआ, जो अब गारंटर भी समझे जा रहे हैं। इसका मतलब ये है कि अगर अफ़गान तालिबान कोई गड़बड़ करेंगे तो सिर्फ पाकिस्तान ही नहीं, तुर्किया और कतर की साख भी दांव पर लगेगी। इन मुज़ाकरात का अगला दौर तुर्किया में होगा। क्या ये दोनों ममालिक अफ़गान तालिबान पर इस हद तक असर व रसूख रखते हैं कि वो उनसे TTP जैसी तंजीम के खिलाफ सख्त इक़दामात करवा सकें? ये भी देखना होगा कि अफ़गान तालिबान जो कि ख़ुद TTP को नज़रियाती भाई कहते आए हैं, क्या वाकई उन्हें अफ़गान सरजमीन से निकालेंगे? क्या वो वाकई ये गारंटी देंगे कि TTP पाकिस्तान के खिलाफ दोबारा हमले नहीं करेगी, या ये सब भी महज वक्ती दबाव के तहत किया गया एक कागजी मुआहिदा है? ये भी हकीकत है कि पाकिस्तान के लिए अब मज़ीद गुंजाइश नहीं बची। मुल्क एक संगीन सिक्योरिटी बहरान से गुजर रहा है। सवात, वज़ीरिस्तान, बाजोड़ और खैबर पख्तूनख्वा के दीगर इलाकों में हालात एक बार फिर ख़तरनाक हो चुके हैं। रोज़ाना सिक्योरिटी फोर्सेस को निशाना बनाया जा रहा है और अवाम बेचैनी का शिकार हैं। नाज़रीन, पाकिस्तान के खिलाफ साजिशों में सल्तनत ओमान की सरजमीन इस्तेमाल होने का इंकशाफ हुआ। भारत ने ओमान में अपनी मौजूदगी के ज़रिए बलूचिस्तान की कालादम तंजीम BLA और अफ़गान तालिबान को पाकिस्तान के खिलाफ न सिर्फ उकसाना शुरू किया है बल्कि हर तरह की मदद और तावन भी फराहम किया जा रहा है। इंडिया ने ओमान के साहिल के करीब एक लिसनिंग टावर यानी एक जासूसी मरकज़ कायम किया है। इस टावर का असल मकसद बलूचिस्तान के अंदर पाकिस्तान के सिक्योरिटी फोर्सेस, नेवल फोर्सेस और उनकी वायरलेस गुफ्तगू को सुनना है और इस मालूमात को इस्तेमाल करके दहशतगर्द तंजीमों जैसे बलोच लिबरेशन आर्मी को बर वक्त इत्तला देना है। यानी इंडिया को कम्युनिकेशन के ज़रिए पता चल जाता है कि फ़ौज की क्या मूवमेंट होने जा रही है
اور پھر یہ اطلاع وہ اپنی پراکسیز کو فراہم کرتا ہے اور اس طرح سے آئے روز پاکستان کی مسلح افواج پر حملے کیے جا رہے ہیں۔ افسوسناک بات یہ ہے کہ جب بھارت نے مسقط نیول بیس کو حاصل کرنے کے لیے 2018 میں عمان کے ساتھ معاہدہ کیا، اس وقت کی پاکستانی حکومت نے نہ کوئی احتجاج کیا، نہ ہی کوئی سفارتی کردار ادا کیا۔ اگرچہ پاکستان اور عمان کے قریبی دوستانہ تعلقات اور مشترکہ فوجی مشقیں جاری تھیں، پھر بھی عمان نے بھارت کو مکمل آزادی دی کہ وہ نیول بیس استعمال کرے۔ بھارت نے اس کا فائدہ اٹھا کر عمان میں عسکری اڈہ اور جاسوسی نظام قائم کر لیا۔ یہ نیول بیس گوادر سے صرف 400 کلومیٹر دور ہے۔ اس کے بعد سے بلوچستان میں دہشت گردی کے واقعات میں واضح اضافہ ہوا۔ یہ سب کچھ ایک منظم بھارتی حکمت عملی کا حصہ ہے۔ بھارت نے افغانستان میں بھی اسی طرح کا طریقہ اپنایا، جہاں اس نے 11 قونصل خانے پاکستانی سرحد کے قریب بنائے اور ایران میں چابہار بندرگاہ پر بھی اس نے اپنا اثر قائم کیا۔ حالانکہ ایران پر امریکی پابندیاں تھیں، انڈیا نے یہ سب ایک کریسنٹ یعنی ہلالی حصار کی شکل میں ترتیب دیا، جس میں عمان سے لے کر ایران تک بھارت نے ایک منصوبہ بندی کے تحت پاکستان کا گھیراؤ کیا تاکہ بلوچستان میں انتشار پیدا کیا جا سکے۔ اسی دوران بھارت نے افغانستان میں اپنی موجودگی بڑھائی۔ طالبان کی حکومت آنے کے بعد بھارت نے کچھ وقت کے لیے فاصلہ رکھا، مگر صورتحال کا بغور جائزہ لینے کے بعد تعلقات کو بڑھایا۔ بھارت نے افغانستان میں کئی پروجیکٹس کا اعلان کیا، خاص طور پر دریائے کابل پر ایک ڈیم بنانے کے لیے 8 کروڑ ڈالر کی امداد دی، جو 1800 میگا واٹ بجلی پیدا کر سکتا ہے۔ حال ہی میں افغانستان کے وزیر خارجہ امیر متقی نے بھارت کا دورہ کیا۔ اس دوران انسانی امداد کے نام پر کارگو طیارے کابل پہنچے، جن میں بظاہر صرف ایمبولینسز تھیں، لیکن ذرائع کے مطابق ان کے اندر بھارتی اسپیشل فورسز کے افراد، میزائل ٹیکنیشینز اور ایمونیشن موجود تھا، جو بعد میں پاکستان کے خلاف استعمال کیا گیا، خاص طور پر ڈرون حملوں میں۔ سینئر صحافی معظم فخر نے دعویٰ کیا ہے کہ بھارت نے افغانستان میں کامیکاز ڈرونز فراہم کیے، جو پاکستان کی چیک پوسٹ پر حملے میں استعمال ہوئے۔ دوستو، انڈیا کی جانب سے پاکستان پر نئے محاذ سے حملے کی تیاری کی جا رہی ہے۔ ایک طرف افغان سرزمین کو پاکستان کے خلاف استعمال کیے جانے کا پروگرام ہے، کیونکہ آج کل طالبان بھارت کی پراکسی بنے ہوئے ہیں اور دونوں دوستوں میں خوب گاڑی چھن رہی ہے، اور دوسری طرف وہ عمان میں بیٹھ کر پاکستان میں اپنے ایجنٹس کو متحرک کر رہا ہے۔ چین نے پاکستان کو اس کا توڑ دے دیا ہے۔ چین کی تجویز ہے کہ گوادر میں پاکستان نیول بیس بنائے، چونکہ گوادر بھی پہلے عمان کا ہی حصہ تھا، جسے ملک فیروز خان نون نے سلطنت عمان سے خرید کر پاکستان میں شامل کیا تھا۔ لہذا گوادر عمان سے قریب ہے اور وہاں سے بھارت کی ایکٹیویٹیز پر نظر رکھنا بھی آسان ہوگا، جبکہ بحیرہ عرب میں بھارتی موجودگی کا توڑ کیا جا سکے گا۔ اب دیکھتے ہیں یہ اونٹ کس کروٹ بیٹھتا ہے۔ کیا واقعی پاکستان اب گوادر میں نیول بیس بنانے جا رہا ہے؟ افغانستان اور پاکستان کے درمیان امن کتنی دیر برقرار رہ سکے گا؟ ان سب سوالوں کا جواب آنے والا وقت ہی دے گا۔ اللہ رب العزت پاکستان کا حامی و ناصر ہو۔ پاکستان زندہ باد۔